कि सब होखे हुनर में हरारू चाही सुना कि भोला पूजे जाऊर गो ए बाबा आ चाहे चंदा चको आ नाही तो है जो में मांगल फरचूना कि सब होखे हुनर में हरारू चाही छुछुनर सुनर हो कि सब होखे हुनर में हरारू चाही तबे के बाद कि सब होखे हुनर में हरारू चाही सब होखे हुनर में हरारू चाही सुना भला तुझे रंगो चाहे चंदा चको भला तुझे रंगो चाहे चंदा चको चाहे रहे तुम्हें मांगे लगा रचूना सब होखे हुनर में हरारू चाही लइकवा का कहता भोले बाबा से कि जदी में हरारू हमर प्यारी होई अगौरे मंदिर में चौठारी होई जदी में हरारू हमर प्यारी होई अगौरे मंदिर में चौठारी होई औरे रहत यारो करा मिलल छुछुनार रहत यारो करा अब के बतानी हमरा साथ तनी ठुमका लगा के कि सब होखे हुनर में ओला मुझे गोड़ चाहे संगा चकोर भोला मुझे गोड़ चाहे संगा चकोर नहीं तो है तुम मांगे लफड़ा और तनी संतुना हाथ के उठा के हमरा साथ ताली बजा के सब लोग तनी करो हाथ के आ सब होखे हुनर में बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा ले चल घुमावे बुलेट उठाइए। अगर झूठा हाथ उठाएंगे तो महादेव जान जाएंगे। तो एक बार बाबा के लिए मैं चाहूंगा कि 4 कदम पीछे हट जाइए बाबा के लिए। बाबा को मानते हो तब हटिए, नहीं मानते हो तो मत हटिएगा। और मैं निवेदन करूंगा आपके बीच में, अब देखिए अच्छा एकरा में जे पाछा से धक्का देत होई ओकर उपाय हम ना करब, ओकर उपाय नंदी बाबा करी है। चलिए अब आपके बीच में भोजपुरी जगत का एक ऐसा कलाकार जिसको भोजपुरी सनसनी कहा गया, वो गार्जियन भी है और भोजपुरी मंच का श्रृंगार भी है। मैं जनता जनार्दन से निवेदन करूंगा अपने दिल के सुम
बजबैया हो जाना माई हमरा ऊपर सहाइया सुर के सजीता हो बीड़ा बजबैया हो जाना माई हमरा ऊपर सहाइया और चलिए सरस्वती वंदना तो हो गई, लेकिन अब भोला बाबा के भी कुछ भजन होके के चाहिए। हमारे जितना भी माता बहन लोग, चाचा लोग, भैया लोग आज जाइल बने, आप सभी के आवे खातिर बहुत बहुत शुक्रिया। और अभी हमारे को गाना आइल बा बोल बम के देव साई फिल्म्स में, और काफी प्यारा गाना बा और आप सभी बहुत ज्यादा आशीर्वाद देता है। और आप सभी के पता ही बा कि जब सावन चढ़ेला तो हमने के जौन भोला बाबा बाड़े कितना मगन रहेले।